ଜଗନ୍ନାଥ। घाटी दबा घाटी सारा पर आम कौन करवा मु देखु लेंबू गोटे हाफ नहीं आम कौन करवा टिके लेंबू जूस देदेबा और पोटाटो प्रेसर द्वारा आम कौन करवा टिके बहुत भल भाव आलू और मटर को बहुत भल भाव पेस्ट करदे जदि आपण पाखे पोटाटो मेसर नपर स्पून पछपटे आपमती दलीदेवे तापर लास्ट रे आम देदेबा जो धनिया पत्र देकी आम कौन करवा गोटे बाउल को बाहर करदे यही मसला को तापर देखो मुझे बाहर कर देती चलो तुम जो अटा रखी थे घोड़े 15 मिनट हो सारा आउ थे पुणी बहुत भल भाव आम चकड़ी दबा चकड़ी सारा पर आम कौन करवा तार गोल प्रस्तुति करदे 5-10 मिनट चकड़ी देवा भाई कौन कर गोल मोड़ जी होती आम कौन करवा करदे कर सारा पर आम बेलना पटा नवा से अटा डस्टिंग करदे आउ कौन करमती हाथ में गोटे गोटे गोल नहीं मंडार जमी करुचे माने चार पुर देला आम कौन करवा हाथ में भाव में गोल करदे से मसला पूरा आम टे देदेबा गोटे स्पून दे मसला पूरा दे सारिकी आम कौन कर तार स्टफिंग को दे सारा बंद करदे बंद करी आम कौन करवा अटा पुणी डस्टिंग करवा डस्टिंग करके आम कौन करवा रुटी बेलला भाया बेलिबा देखो मुझे बंद कर देती हाथ में एमती आम अटा देकी कौन कर करदे हाथ में कर सारा हल्का हल्का बेलना बाड़ी आम कौन करवा बुलेवा बेसी जोरे प्रेस करनी जहाँद्वारा मसला पूरा बाहर को फल आसो इमती देखो मुझे गोटे सेमती करदे मसला पूरा दे गोल्डे देकी आम कौन करवा तार कभर करदे कभर कर सारा पर आम कौन करवा रुटी बेलला बेलीदे देखो मुझे बंद करदे आम कौन कर अटा डस्टिंग करदे बेलना बाड़ी पटारे करदे करदे आम बेलना बाड़ी आम कौन करवा हाथ में चिपिकी टे रुटी बेलना करदे कर सारा पर सांग मैंने मोर प्रस्तुत हो जाए प्लेट रे रखी देखा आपन को तो तावा बसई दबा गैस ऑन करी तावा गरम हो सारा से आम कौन करवा गोटे गोटे एमती देकी आम प्रस्तुति करवा देखो मुझे प्रथम गोटे देदेची ताकू गोटे साइड है पुणी आम आ गोटे साइड को उल्टेबा एमती 2-4 थर उल्टेबे उल्टी सारा पर आप ऑयल कि घी देवे देखो मोर उल्टी सारे घी मुझे गोटे स्पून दे सारिक चारिपटे स्प्रेड कर देती आउ टे एपटे सेपटे करदेकी मुझे कौन कर घी कर देखो आम कौन करवा आर पट को उल्टे दबा उल्टी सारा पर देखो मोर प्रस्तुत हो एपट सेपट कर 2-4 थर उल्टे दबा तो मोर प्रस्तुत हो गला मटर आलू परोटा
ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ବାହାର କରିଦେବି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଉଛି କେତେ ବଢ଼ିଆ ହେଇଛି। ବହୁତ ସଫ୍ଟ ହେଇଛି ସାଙ୍ଗମାନେ, ବହୁତ ଟେଷ୍ଟି ମଧ୍ୟ। ଏହାକୁ ଆପଣ ଖାଲିରେ ଖାଇପାରିବେ କିମ୍ବା ଟମାଟୋ ସସ୍ ଯେକୌଣସି ତରକାରୀରେ ଆପଣ ଖାଇପାରିବେ, ଭଜାରେ ବି ଖାଇପାରିବେ, ଖାଲିରେ ବି ଖାଇଲେ ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗେ। ତ ଏଇଭଳି ଭାବେ ମୁଁ କ'ଣ କରିଛି ନା ସବୁତକ ପରଟାକୁ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତି କରିଛି। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିବ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସାଙ୍ଗସାଥିମାନଙ୍କୁ ସେୟାର କରିବେ। ଯଦି ମୋର ଏ ଚ୍ୟାନେଲକୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତାହେଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ବଟନ୍ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ପ୍ରେସ୍ କରିଦେବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ମୋର ସବୁ ନୂଆ ଭିଡ଼ିଓର ନୋଟିଫିକେସନ୍ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପହଞ୍ଚିପାରିବ। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ରଖିଦେଇଛି ହଟ୍କେସ୍ରେ ମୋର ପରଟାକୁ। ରଖି ସାରିଲା ପରେ ତାକୁ ଆମେ ସର୍ଭିଂ ପ୍ଲେଟ୍କୁ ବାହାର କରିବା। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଖୋଲିକି ମଧ୍ୟ ଦେଖେଇବି କେତେ ବଢ଼ିଆ ପୁରା ଭର୍ତ୍ତି ହେଇକି ଷ୍ଟଫିଂ ଆମର ହେଇଛି। ଏହାକୁ ଟମାଟୋ ସସ୍ରେ ଖାଆନ୍ତୁ, ଆପଣ ଯେକୌଣସି ଚଟଣିରେ ମଧ୍ୟ ଖାଇପାରିବେ, ଖାଲିରେ ବି ଖାଇପାରିବେ, ତରକାରୀ ବି ଖାଇପାରିବେ, ଡାଲମାରେ ବି ଖାଇପାରିବେ। ତ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସ୍ମୁଥ୍ ହେଇଛି ହାତରେ ହେଇଛି ନା ସାଙ୍ଗମାନେ। ଏହାକୁ ମୁଁ ବହୁତ ଗରମ ଅଛି, ତ ଏହାକୁ ମୁଁ ଛୁରୀରେ ଟିକେ ଆମେ କ'ଣ କରିବା, ଟିକେ ହୋଲ୍ କରିଦେବା। କରିଦେଇକି ଆମେ କ'ଣ କରିବା, ତାକୁ ତାତୁଛି ନା ସାଙ୍ଗମାନେ, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଛୁରୀରେ ଟିକେ ହୋଲ୍ କଣା କରିଦେଇଛି। କଣା କରିକି ତାକୁ ମୁଁ ଦେଖାଉଛି ଆପଣଙ୍କୁ କେତେ ବଢ଼ିଆ ଷ୍ଟଫିଂ ହେଇଛି, ବହୁତ ଟେଷ୍ଟି ସାଙ୍ଗମାନେ। ଶୀତଦିନ ଯିବା ପୂର୍ବରୁ ମଟର ଏବଂ ଆଳୁକୁ ଥରେ ଏଭଳି ଭାବେ ଷ୍ଟଫିଂ ଦେଇକି ପରଟା କରନ୍ତୁ। ଛୋଟରୁ ବଡ଼ ମାନେ 2ଟା ଖାଇବା ଜାଗାରେ 4ଟି ମାଗି ମାଗି ଖାଇବେ, ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗିବ। ତ ଦେଖନ୍ତୁ ମୋର ପ୍ରସ୍ତୁତି ହୋଇଗଲା ମଟର ଆଳୁର ଷ୍ଟଫିଂ ଦିଆ ପରଟା। ତ ଚାଲନ୍ତୁ, ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଲାଇକ୍ କରିବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଧନ୍ୟବାଦ।